जी, आज का हमारा सवाल है कि यूरोप में जो लोग नए आना चाहते हैं या जो लोग नए आ चुके हैं उन्हें अभी थोड़ा टाइम हुआ है, वो कौन से ऐसे 4 काम करें कि वो यहाँ कामयाबी हासिल कर सकें। जी अस्सलाम वालेकुम, मैं हुज़ैर अब्बास। आज का हमारा जैसे कि टॉपिक है कि यूरोप में जो लोग पहुंच चुके हैं और अभी नए हैं और जो अपने पाकिस्तान इंडिया से आना चाहते हैं वो कौन से ऐसे 4 काम करें कि वो अपनी ज़िंदगी कामयाब तरीके से गुजारें। सबसे पहला डॉक्यूमेंट्स, क्योंकि अक्सरियत मैंने ये देखा है कि जो ही हम पहुंचते हैं इधर यूरोप में तो सबसे पहले हमारे हालात शायद ऐसे होते हैं तो हम सबसे पहले क्या करते हैं, काम ढूंढने के लिए जाते हैं। लेकिन काम हमें कोई भी नहीं देगा जब तक हमारे पास अपने डॉक्यूमेंट्स नहीं होंगे। अगर डॉक्यूमेंट्स के बगैर हमको कोई काम दे रहा है, सबसे पहले तो कोई यूरोपियन बंदा नहीं हमको देगा। सबसे पहले ये देखना, यूरोपियन के पास अगर हम काम नहीं करेंगे तो शायद हमारी इस मजबूरी का फ़ायदा अपने देसी बंदे उठाएंगे। देसी बंदे हमको आधी पेमेंट पे काम देंगे। वो क्यों आधी पेमेंट पे देंगे? क्योंकि बगैर कॉन्ट्रैक्ट के आप काम कर रहे हैं। जब तक आपके पास डॉक्यूमेंट्स नहीं है तो आप क्या करेंगे, बगैर कॉन्ट्रैक्ट के आप काम करेंगे। और बगैर कॉन्ट्रैक्ट के अगर मालिक आपका बेशक देसी है, जब उसका कंट्रोल होता है तो अगर उसको जुर्माना होता है तो वो जुर्माना खुद पे नहीं करेगा, वो ऑलरेडी आप पे उसको कर चुके हैं अपनी आधी तनख्वाह लेके। इसलिए सबसे पहला जो काम करना है, काम ढूंढने के बजाय या किसी के पास काम अगर मिलता भी हो तो करने के बजाय आपको अपने डॉक्यूमेंट्स पे ख्याल करना है। अपने डॉक्यूमेंट्स बनवाने हैं, वो किस तरीके बनवाने हैं, कोई भी आप तरीका कर सकते हैं यूज़। मतलब अक्सरियत तो ऐसा होता है जब हम पाकिस्तान से आते हैं तो हम क्या कराते हैं, अजीलो पुलीत को जैसे कहते हैं, सालम अपना करवाते हैं और उधर कैंप में ही रहते हैं। कैंप में रहने का ये फ़ायदा होता है कि आपको ना खाने की टेंशन होती है, जेब खर्च भी आपको मिल जाता है, ना रहने की टेंशन होती है, ना बिल्स वगैरह की टेंशन होती है। इसलिए ज़्यादातर हमारे जो लोग हैं वो उधर कैंप्स में ही रहते हैं। और ये हमारे पास एक सुनहरी मौका होता है डॉक्यूमेंट्स मिलने तक। हम जो आगे 3 काम मैं बताने जा रहा हूँ वो करने के लिए हमारे पास एक सुनहरी मौका होता है। वो मौका अगर हम यूज़ नहीं करते, उस मौके को हम अगर देख नहीं पाते तो हमारी मतलब जब हम उधर से कैंप से निकलते हैं ना तो फिर पता चलता है यार असल मौका तो हमने गवा दिया, हमने तो इतना टाइम ज़ाया किया। क्योंकि कैंप्स में भी अक्सर तकरीबन 1.5 से 2 साल लग जाते हैं आपको डॉक्यूमेंट्स मिलने में। और इस दौरानिया में आपने क्या करना है, सबसे पहले मैं आऊँगा लैंग्वेज पे। आपने लैंग्वेज सीखनी है, क्योंकि लैंग्वेज अगर आपके आती है और आपके पास अपने डॉक्यूमेंट्स भी हैं, आप कैंप से डॉक्यूमेंट लेके निकलते हैं और आपके पास लैंग्वेज अच्छी आप बोल लेते हैं, बहुत अच्छी बेशक भी नहीं लेकिन अच्छी, आप किसी को अपना बात समझा सकते हैं, तो आप सीधा किसी भी यूरोपियन बंदे के पास जाते हैं, कहते हैं मुझे काम चाहिए। उसको अगर बंदा चाहिए तो आप उसको समझा तो सकेंगे कि मैं ये काम कर सकता हूँ, मैं ये काम करना चाहूँगा, इस काम में मेरा एक्सपीरियंस है या नहीं। अगर आपको लैंग्वेज नहीं आती तो आप उसको क्या बोलेंगे? सबसे पहला काम आपने लैंग्वेज मतलब उधर आप बैठे हैं साल 2, 1.5, 2 साल जितना भी टाइम आपको हुआ है और आप रिपीट कर रहे हैं, पढ़ रहे हैं या आप उधर कैंप में इटालियन लोगों के साथ बोल रहे हैं तो आपकी बहुत ज़्यादा इम्प्रूव होगी, आपकी लैंग्वेज में बहुत ज़्यादा हेल्प होगी। उसके बाद जो बहुत ही ज़रूरी है यूरोप में, लाइसेंस। अगर आपके पास गाड़ी चलाने का लाइसेंस है ना तो आप यकीन करें कि 2 हाथ के बजाय आपके पास 4 हाथ हैं। ये बात हमेशा मेरी याद रखना कि लाइसेंस बहुत ज़्यादा हेल्प करता है यूरोप में। इसलिए आपने लाइसेंस करना है। और यहाँ हमारा सवाल ये होता है, जो अभी पाकिस्तान इंडिया में लोग, उनके लिए ये सवाल है कि जब तक लैंग्वेज नहीं आएगी हम लाइसेंस कैसे कर सकते हैं। ये भी हकीकत है कि मतलब यहाँ पढ़ के मतलब करना पड़ता है। लेकिन इस दौर में जो अभी दौर चल रहा है, बहुत से हमारे इंडियन पाकिस्तानियाँ जो हमको तैयारी कराते हैं हमारी ज़बान में, और इसका लैंग्वेज से कोई ताल्लुक नहीं है। हाँ, ये ज़रूर है कि अगर हम लाइसेंस पढ़ रहे हैं और लाइसेंस पढ़ने के साथ साथ हमारी लैंग्वेज काफ़ी इम्प्रूव हो रही है, हमको काफ़ी उसमें भी हेल्प मिल रही है। और लाइसेंस अगर आपके पास है तो आप जब किसी के पास इटालियन या किसी भी यूरोपियन बंदे के पास काम के लिए जाएंगे तो आप क्या कहेंगे, ये मेरे डॉक्यूमेंट हैं और आप बताना जानते हैं कि मैं ये कर सकता हूँ। फिर वो आपसे पूछेगा कितना दूर रहता है, मैं रहता हूँ 20 किलोमीटर। गाड़ी है, लाइसेंस है, हाँ है। मतलब आपके लिए ये 3 चीज़ें बहुत ही इम्पोर्टेंट हैं। एक तो आप बता सकते हैं, दूसरा आपको पास ट्रांसफ़र होने के लिए कोई प्रॉब्लम नहीं है, आने जाने की कोई प्रॉब्लम नहीं है। और आपको अगर प्रॉब्लम ये होगी तो आपको काम देने वाला भी ये 10 बार सोचेगा, यार एक दिन अगर इसकी बस मिस हो गई या इतनी दूर से आएगा तो ये प्रॉब्लम होगी मेरे लिए भी, क्योंकि हर बंदा अपना आप भी देखता है। चौथा काम,
جو میں ضروری سمجھوں گا، ہر بندہ شاید ضروری نہ اس چیز کو سمجھے، جب ہمارے پاس ٹائم ہوتا ہے اس 2 سالوں میں، تو آپ کام سیکھیں جس کام میں آپ کا دل کرتا ہے، جس کا آپ کا کام ایکسپرٹ ہے، جو آپ کو کام اچھا لگتا ہے وہ کام سیکھیں، کیونکہ وہ اگر کام آپ نے سیکھا ہوگا تو آپ فیوچر میں اپنا بزنس بھی کر سکتے ہیں۔ کوئی بھی کام سیکھ لے، پیزے کا سیکھ لے، ڈرائیونگ سیکھ لے، کوئی بھی کام جو آپ کو اچھا لگتا ہے، یا اس وقت کی انفارمیشن تو آپ لے سکتے ہیں کہ یہ کام میں کرنا چاہتا ہوں، اس کام میں کیا ہے۔ کوئی بھی کام ہے ایسا، اگر آپ کو کام بھی آتا ہے، آپ کے پاس لائسنس بھی ہے، آپ کے پاس زبان، ڈاکومنٹ، سارا کچھ ہے، تو میرا خیال ہے کہ کیمپ سے نکلنے کے فوراً بعد ہی ایسا کوئی چانس نہیں کہ آپ کو کام نہ ملے، کوئی چانس نہیں، بالکل کوئی چانس نہیں۔ اور آپ کو کسی بھی دوست کی ضرورت ہوگی، یار کچھ دن مجھے اپنے گھر رکھ لے، یا ایسی ویسی کوئی بات کی، مطلب کوئی پرابلم آپ کی زندگی میں آ ہی نہیں سکتی۔ اور اگر فیوچر میں 4 پیسے کمانے کے بعد آپ اپنا بزنس کرنا چاہتے ہیں، تو جو کام آپ نے سیکھا ہے اس میں آپ کا لائسنس بھی بہت زیادہ ہیلپ کرتا ہے، کیونکہ آپ موو ہو سکتے ہیں جدھر بھی آپ جانا چاہیں۔ دوسری بات، اگر آپ کو لینگویج آتی ہے تو کسی قسم کی انفارمیشن اپنے بزنس کے بارے میں بھی اگر آپ نے لینا چاہیں تو آپ لے سکتے ہیں، کسی قسم کی بھی انفارمیشن کسی کو ساتھ لے جانے کی آپ کو ضرورت نہیں پڑے گی۔ اس لیے لینگویج بہت ضروری ہے، اس لیے لائسنس بہت ضروری ہے۔ اور ہمارا ادھر کیسی لینگویج سیکھتے ہیں، وہ مطلب جیسے پٹھان لوگ ہمارے آ کے ادھر افغانستان سے پاکستان میں بولتے ہیں نا، ویسے ہم لینگویج سیکھتے ہیں، کچھ سمجھ آتی ہے کچھ نہیں آتی، کیونکہ ہمارے بولنے کا طریقہ تھوڑا ایسا ہوتا ہے، بد اخلاق ہوتا ہے۔ بے شک ہم بد اخلاقی نہیں کرنا چاہتے، لیکن لینگویج نہ آنے کی وجہ سے ہم اگلے کو بات نہیں سمجھاتے، وہ اسے کہہ رہے ہوتے ہیں تو کر ہاں، تو کر ہاں۔ اس کی جگہ پہ آپ یہ بھی بول سکتے ہیں کہ دیکھیں یہ میرا کام ہے، آپ کی مہربانی کہ اگر آپ میرا یہ کام کر دیں، بے شک تھوڑا جلدی کر دیں، آپ کی بڑی مہربانی ہوگی۔ یہ بات کیسی؟ اور جب ہم بولتے ہیں ادھر، اکثر میں نے دفتر میں دیکھا ہے، جا کے بتا تو یہی رہے ہوتے ہیں، کہنا تو یہی کہہ رہے ہوتے ہیں کہ یار یہ میرا کام کر دیں، آپ کی بڑی مہربانی ہوگی، کیونکہ میں بڑی پرابلم میں اس کام کے بغیر۔ لیکن کیا ہم کیا رہتے ہیں؟ تو کر، مینو پرابلم ہے، تو کر، مینو پرابلم ہے، تو کر۔ اس لیے لینگویج کا سیکھنا بھی بہت ضروری ہے، لیکن لائسنس اگر آپ کے پاس ہے تو آپ کے 4 ہاتھ ہیں 2 ہاتھ کے بجائے۔ اور اگر آپ نے کوئی کام سیکھا ہے، 2 3 4 سال بعد آپ اپنا بزنس بڑے اچھے طریقے سے کر سکتے ہیں، کیونکہ 2 4 5 سال بعد آپ کافی قانون، کافی چیزیں جس ملک میں بھی آپ رہتے ہیں اس کی آپ کو پتہ چل جاتا ہے۔ اور جو لوگ کہتے ہیں نا کہ پیسوں کی ضرورت ہوتی ہے بزنس کرنے کے لیے، اس کا پیسوں کا بزنس سے کوئی تعلق نہیں، سوچ کا تعلق ہے، آپ کیا کرنا چاہتے ہیں اس کا تعلق ہے۔ اور اگر آپ بزنس واقعی کرنا چاہتے ہیں تو میں کنفرم کہتا ہوں آپ بزنس کریں گے، آپ کے پاس پیسے ہیں یا نہیں۔ اور اگر آپ اپنا بزنس کرنا چاہتے ہیں تو اس کے لیے آپ کے پاس لائسنس ہونا، آپ کو زبان کا آنا، ڈاکومنٹ تو چلو ہیں ہی، اور آپ کو اپنا جو بزنس کرنا چاہتے ہیں اس کام کا آنا بہت ہی ضروری ہے۔ امید کرتا ہوں کہ میں اپنے بھائیوں کو اچھی طرح گائیڈ کر سکا ہوں۔ باقی لو یو آل، انشاءاللہ ملتے ہیں پھر نیکسٹ ویڈیو میں۔ کسی قسم کی بھی کوئی انفارمیشن کسی بھائی کو چاہیے ہے اپنے پاکستان انڈیا سے، تو وہ مجھے